अइसन जंगल हे सोना खान के, जोड़ी डहर नइ मिलय दिनमान के। अइसन जंगल हे सोना खान के, जोड़ी डहर नइ मिलय दिनमान के। चल, चल। आज तोर बोतल ल देख रहा तो कर। त ए जगह आके हमन पूछे हन त ये बहुत बड़े सीढ़िया हे, तेमे ना कुछ न कुछ खासियत हे ऊपर में। त गिरौदपुरी के कुछ न कुछ चिन्हा जुड़े हे, तेला हमन ऊपर में दर्शन करे जात हन। लगभग 200 से ऊपर सीढ़िया बने हे, ओला हमन चढ़ के जाबो। बेशक हमन के थकान ह बढ़ जही, बढ़ जही, लेकिन आप मन ला जरूर देखाबो कि ऊपर में का हे। त चलथन, चला। अब मशहूर हूँ मैं तो क्या है कसूर मेरा, खुद में विश्वास ये था पहले से उसूल मेरा। 50 से भी ज्यादा सीढ़ी चढ़ गए हन अउ आगे पहुंचे नहीं पायन, लेकिन कंटिन्यू जारी है। देखथन आगे का है। आत हे यूट्यूबर हस का भाई? तो बिल्कुल बनाथन यार, छोटे मोटे कलाकार हम छोटे से। राजन सरकार 11। तो थक गेन रे। तो देख सका संगवारी, कतना जो भारी दूर से ना। तो लगभग कतना सीढ़िया पार करे होबे? अब लगभग 100 भी नहीं होही भाई। सारा थकथे। मोला पाके लेगत हवे सखा कना रे। भाग रे कुकुर, शरम नहीं लागे तोला। नाक बंद, खोटा खोटा बात बंद, बनना है तो बाप बन, छोटे थोड़ा शाप बन, चार जन पानी, करेंगे पानी तेरी बुराई, तब समझ जाना कि तू बेटा मचा रहा है तबाही। ज्यादा से ज्यादा शेयर करो। और रात तो ऊपर में पानी है, कैसे करबो? ऊपर में सारा कुआं है। बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत। वो तो बाबा तो होती है, एती कहाँ का? ये तो था बाबा का। जय सतनाम। चुरा के दिल मेरा। सीढ़िया खत्म हो गए, लेकिन मैं रेंगान ह तो रुके नहीं है हन के। साला ये दुख का खत्म नहीं होता बे। गोरिया चली चुरा के दिल मेरा, गोरिया चली। हाय, अभी ला रेंगते रेंगते 5 किलोमीटर रेंग डारे हन, तल थक गेन, ओ जगह में नहीं पहुंचेन। अउ अतके बड़े संगवारी, मोला पानी प्यास लागत भारी जोर से, मर गए। लेके नहीं आए। मर गए। अउ महिला कहत रहिस हे कि पानी धर ले कहिके, नहीं लागे, जोश जोश में आ गेन, अति मरत हन। देखा, कभी भी संगवारी ऐसे लागत जोश में काम मत लहा, बता, जोश में काम ले, हर काम बिगड़थे। नहीं तो हमर भुगतत हन, देखा, पानी प्यास में। ऐसे लागत हे कि बाद में काकरो मुते ल पियब लागही। दादा, के किलोमीटर? 2 किलोमीटर बताइस संगवारी हो। अउ 2 किलोमीटर। 6 किलोमीटर ला पार कर डारे हन। तो सोच सकत हे कतना दूर हे, जंगल के रास्ता जाना हे, कतना भी शेर, भालू, हाथी आए के पूरा संभावना हे भाई। अब अतना रिस्क लेके चला, सावधानी से, लेकिन हमारे पास कुछ भी नहीं है। शेर भालू आज हम कहाँ जाबो, तेकर कोई पता नहीं संगवारी हो। अतके बड़े जंगल में हमन अभी फिलहाल बहुत झे आ रहे हैं, लेकिन अब दुए झे हो गेन। अउ हमन ला कन्हो जगह कुछ भी हो सकत हे, ते वीडियो ला पूरा छत्तीसगढ़ में फैला देवा। अउ हमन के सेफ्टी के लिए हमन ला खोजे के तैयारी करा, कार कि हमन ला ऐसे लगत हे कि वापस नहीं जाए पान। नहीं जाए। भूपेश बघेल जगह पहुंचावा, हेलीकॉप्टर भेजही, नौ में जाबो। साला हेलीकॉप्टर नहीं ही, आर्मी भेजे, आर्मी। त आर्मी, हाँ, त खोजही का के? हाँ, हाँ, ठीक है, खोजही। साला नक्सलाइट में लुका रहा जंगल में। मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल। अउ रास्ता ला हमन भुला गे हन, कहूँ लागत हे। जात हन, जात हन, जात हन, जात हन। जात हन, जात हन, कहाँ जात हन, लेकिन कोई नहीं जानता। आप मन जानत हन रास्ता कहाँ जात हे, त कमेंट करके हमर बतावा संगवारी हो। अरे दादा, देख कैसे गरवा भैंसा कस कूदत हे, एक मार ओ दे, भागा रे। मत ले रही हो, मैं कन्हो नहीं जाता, मैं कैमरा धरत हूँ, कल बीच बीच महू नहीं दिखता। बाकी साथ में हम दोनों कोई जो भी होही, हाँ, जो भी होही तेला दोनों कोई ला होही। अउ फिलहाल तो अभी जंगल में शेर भालू कुछ कुछ के आवाज आत हे, लेकिन बाकी ना नजर नहीं आते। वो कब हमन ला धर के ले जाही, कोई पता नहीं। ज्यादा से ज्यादा चूल्हे में चिंगारी कर रहे हैं, बदन पे कपड़े तब जंग में समंदर पार से बोले बस, ये मैं लड़कियां लिखती है। बोलना चाहते हैं, बोलना तो चाहते हैं, लेकिन बोले नहीं पाते, काबर? ये सब क्या देखना पड़ रहा है? ले बोला। हाँ, थक गए, लेकिन रास्ता खतम नहीं होते। मैं खतम हो जहाँ कहूँ लागत, लेकिन रास्ता नहीं खतम होते। अब कैसे करा, पता नहीं। पाक लेग न रे। ये सारा ऐसा लागत जात जात हम मर जाही। और मला अकेला बोहो के ना घर लेगे लागी संगवारी हो, तो मैं फिर भी सोचता हूँ, एला मैं बोहो के लेगे तो मला कौन लेगी? गजब बेइज्जती है। आखिरकार रेंगत रेंगत हमन पहुंच गए हन पहाड़ के ऊपर में, खचुआ हे। तो पानी अतका मोला प्यास लागत हे कि पानी ह घलो नहीं बांचे कहूँ लागत हे। तो जब जीना है तब पीना है, चाहे खचुआ के रहे चाहे चिखला के रहे, पानी ला अमृत समझ के पीना है। तो मैं पियत हाँ, और आप मन ला जीना है ना, तो आप मन भी पिहा पहाड़ में। भाग रे कुकुर, शरम नहीं लागे तोला। भारी करू हे। बोलिए परम पूज्य गुरु घासीदास बाबा के जय। संगवारी मन ला जय जोहार। हमन आए हवन गिरौदपुरी धाम। गिरौदपुरी धाम, 16 खान के जंगल। और भाई के यूट्यूबर हरे, एकर वीडियो लाइक शेयर जो भी है कर दहा। और कमेंट करना ना भूला। और बेल आइकन ला बिल्कुल दबा के करहू। आप मन ला 16 खान के जंगल के हमन अउ आगे दृश्य देखा। तब तुमन आके देखा, मर जाहा, रेंगत रेंगत थक जाहा, लेकिन मंजिल तक नहीं पहुँचे पावा। कइसन जंगल हे सोना खान के, जोड़ी डाहर नइ मिले दिन मान के। कइसन जंगल हे सोना खान के, जोड़ी डाहर नइ मिले दिन मान के। राजेंद्र सरकार, अब मैं सिर्फ दुए झिन आए हन हमन गिरौदपुरी धाम, त रेंग रेंग के मैं थक गया। आखिरकार एक ठन हमर अइसन जगह मिले हे, जेमा देखबो तुमन पूरा मजा ही संगवारी हो। अद्भुत हे नजारा, बेसिकली हमन सोना खान के जंगल में देख सकत हन, पीछे में डहार में देखा। सबले ऊपर पहाड़ में बने हे और राजा जी के तलवार भी हे और गदा भी हे। ओला जूम करके दिखा, एडिटर साहब दिखा ना गा। अतके दूर ऊपर चढ़ के बाबा के नाम अतका महान हे कि चढ़ के भी ना जयकारा कम नहीं होते। जतकी चढ़त हन ओतकी जयकारा के एनर्जी ह बढ़त जात हे। आप मन वीडियो में पूरा बने रहा। अभी ऊपर तो अभी अउ चढ़ना हे, अउ ऊपर तुमन ला लेके जाओ। तो संगवारी हो, तो हम देख सकत हन पहाड़ में इतनी तरह से हमन पहली बार आए हन लाइफ में संगवारी हो, राजन दोनों। और ना अइसन रेंग के जात हन हमन जंगल पहाड़ी से होते हुए, हमन ना तो ये 10-12 किलोमीटर होगे संगवारी हो, और हमन ना तो हम पानी पिए ना अभी तो होगे, ना कुछ नहीं। जो कुछ पिए राजेन ह पानी पिए, वो भी खचुआ के जो कुछ भी है। देखा संगवारी, जीना है तो पानी पीना है, पानी पिए बिगर आदमी नहीं रह सका। खचुआ के पानी सारा अमृत पानी का पिया दिस हे। मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले। तो सुने हा, अतके पहाड़ में कोई आदमी आ नहीं सके, लेकिन हमन आए हन रिस्क लेके। अउ ये दे देखत हा, ये हमें शेर के अड्डा है, एमे शेर ह सुतत रहिस हे। जंगल में शेर, बाहों में मोर। जंगल में शेर, बाहों में मोर। आगे दिसंबर गुरु के जयंती, दाई दीदी संग म हवय संगी साथी। चला चला हो, चला चला हो, दाई दीदी सगा संगी, हमर पारा म होवत हे जयंती। तो आखिरकार संगवारी, मैं बड़ जोहन बैठे हंव, राजन तो बैठत बैठत आथे, देख सकत हव। तो हमन अतके बेर ला बैठे रहिते त महू बाबा बन जाय रहितेंव। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? अउ ना देख सकत हा, हमर पीछू में जो मंदिर है और जो मूर्ति है, वो हा कई साल वर्ष तपस्या करे के बाद ये जगह प्रसिद्ध है। और एला कई शहर के देश मन ना, कई शहर के राज्य के मन ना देखे आथे अउ इला देख के जाथे। मैं तो हैरान हो गे हंव, मोर चश्मा घलो फूट गे। अरे, हमन गिरौदपुर के सबसे बड़े पहाड़ में चघ के आए हन हमन। जंगल में करीबन 10-12 किलोमीटर चघ के आए हन हमन। तो गिरौदपुरी के सबसे बड़े पहाड़ के ऊपर में हन, और पहाड़ के ऊपर में हमन अइसन स्थान पर आ चुके हन हम सतनाम के। देख सकत, सबसे ऊपर एक मूर्ति है, जेकर नाम तो मैं नहीं जानत। इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। और भी जय सतनाम बोलत हंव। शाबाश बेटा, बहुत बढ़िया। जय। तो आखिरकार सतनाम, सत धर्म के रास्ता में चले के कुछ मंजिलें कुछ अलग रथे संगवारी हो। तो देख सकत हव मोर आगे पीछे सब एती गिरौदपुर के सबसे ऊंचा पहाड़, जेला बोलथे सतनाम धाम। जे जगह में खड़े संगवारी हो, जगह के नाम है सोनाखान, जो सोनाखान के सबसे बड़े जंगल में हंव मैं। जाके देख ले गिरौदपुरी धाम, ए भैया मिट जाही तन के।